आ गईल ए भौजी, सब्जी वाला आ गईल हो। अरे ले लो ये भौजी, लौकी तरोई घेवाड़ा आ मुरई बाटे ताजा ताजा। कि लौकी तरोई घेवाड़ा आ मुरई बाटे ताजा ताजा। आ एक बेर बना के खिया द ये भौजी, निरहुआ जो सटल रही है राजा। तो ये भैया लोग, हमहू तरकारी के दुकान को ले बानी। रउआ लोग ई मत सोची कि हम अनपढ़ गवार बानी यही से तरकारी बेचतानी। तो ना ये भैया लोग, हम अनपढ़ गवार ना हई, हम ग्रेजुएट तरकारी वाला हई। हम असही थोड़ी तरकारी बेचतानी, आई हम सुनावतानी तो खुदे समझ जाए। तो पढ़ लिख के दीनवाई कैसन देखतानी हो, तो नौकरी मिलल ना सरकारी, तरकारी बेचतानी हो। तो ये भैया लोग, पता चल गई कि काहे तरकारी बेचतानी। तो सब ई सरकारी नौकरी के कमाल हो। सारा सरकारी नौकरी पावे खातिर पढ़ाई लिखाई कोई नहीं, बाकी ऊ तो नसीब में होइए नइखे। हेतना पढ़ लिख के घरे बेरोजगार बैठल रहनी आ दिमाग हमार टेंशन में पड़ गईल रहे। तले हम एगो वीडियो देखनी ग्रेजुएट चाय वाली। अरे बाप रे बाप, उनकरा के देख के हम सोचनी कि काहे ना हमहू ग्रेजुएट सब्जी वाला बन जाई। जब सरकारी नौकरी ना मिलल तो हमहू ग्रेजुएट तरकारी वाला बन गईनी। आगे आई सुनावतनी औरी। ई कैसन समहिया आइल, ई कैसन सारा कहर बा, पढ़ल लिखल लोगवा घरे बैठल बेरोजगार बा। बताइए भैया लोग, ई कैसन सरकार बा। सारा महंगाई तो दिनों रात बढ़ता, बाकी सरकारी नौकरी के बहाली नइखे निकलत। हेतना पढ़ला लिखला के कौन फायदा जब कौनो नौकरी मिलते नइखे। हमारा दिल में तो बड़ा फील होला कि एकरा से बढ़िया हम अनपढ़े रहती आ चिमनी पे ईटा पाथ के अपन गुजारा कर लेती। कि कैसन समय आइल, कैसन सारा कहर बा, पढ़ल लिखल लोगवा घरे बैठल बेरोजगार बा। कहमनो बहाली ना आइल, दुखवाई सहतानी हो, तो नौकरी मिलल न सरकारी, तरकारी बेचतानी हो। नौकरी के चक्कर में आधा जिंदगी तो खत्म हो गई, बाकी नौकरी ना मिलल। तब हम सोचनी कि बेरोजगार बैठला से अच्छा बा कौनो बिजनेस कोली। तो ये सोच के आज हम तरकारी बेचतानी। सच कहिए भैया, एहू में बड़ा मुनाफा बा। अरे देखी ना, नौकरी भले ना मिलल, लेकिन तरकारी बेच के हम लाल
बाकी ये कही बतिया बुरा लागेला ये भैया लोग, जब लोग हमारा के देखेला कहेला नु हई देख ग्रेजुएट क के आ तरकारी बेचता।